पेन्हले फराक बानी पेन्हले फराक बानी कथिया कलर में खड़ा बानी हम देवी माई के घर में खड़ा बानी हम देवी माई के घर में खड़ा बानी हम देवी खड़ा बानी दुकान वाला गल चाटे गुब्बारा के आफत भइल बायाइल मेला दशहरा के तो का करी बोलो कर तू भरोसा जन कुछ नहीं होई आंचल में माई तो के रखी है सजोई फसल बानी हम फिर के भवर में पेन्हले फराक बानी कथिया कलर में पेन्हले फराक बानी पेन्हले फराक बानी कथिया कलर में खड़ा बानी हम देवी माई के घर में खड़ा बानी हम देवी माई के घर में दोपहर के आइल हो गइल साँझ हो सोना सतेंद्र स्वामी करतनी लाज हो अच्छा ई बात बा बतिया के बुझ हमर ललिता कपूर हो थोड़ा ही देर में पहुँचब जरूर हो हम लेके चलब तो के ब्यूटी पार्लर में पेन्हले फराक बानी कथिया कलर में पेन्हले फराक बानी पेन्हले फराक बानी कथिया कलर में खड़ा बानी हम देवी माई के घर में खड़ा बानी हम देवी माई के घर में मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।